नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रउआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कइले तो जल्दी से रउआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। ड्राइवर बोला है कोटा का माल जो है मेरे सामने में लोड हुआ और आपका नाम बाजते हुए बिल्कुल बिल्कुल आप लिए हैं। तू मुंह बंद करा, तू अपना मुंह बंद करा, बोला जी। तू मुंह बंद करा ना पागल वाला। सुपौल से पीडीएस दुकानदार द्वारा रात के अंधेरे में अनाज के कालाबाजारी करे के बात सामने आ रहल बा। आई देखी संवाददाता बलराम कुमार की रिपोर्ट। मामला सुपौल के त्रिवेणीगंज अनुमंडल अंतर्गत बघेली पंचायत के बाद बतावल जाता कि उक्त पंचायत के वार्ड नंबर 15 और 16 के डीलर के द्वारा प्रधानमंत्री घोषित फ्री वाला राशन लाभुकन के नइखे मिलल आ रात के अंधेरे में अनाज के ले जाके अन्यत्र बेच दिया जाता है। यही क्रम में जब डीलर द्वारा अनाज के ट्रैक्टर पर लादल जात रहे तो कुछ ग्रामीण ट्रैक्टर पर लादल अनाज के पकड़ लिहले आ पुलिस के हवाले कर दिहले। ग्रामीण के मानल जाओ तो डीलर द्वारा ऐसन घटना के कई बार अंजाम दिहल जा चुकल बा। अब गरीब गुरबन के हकमारी करे वाला दुकानदारन के विरुद्ध कार्रवाई होता आ कि ना, ई तो जांच के विषय बा। बहरहाल ग्रामीण अपना हक के खातिर न्याय के गुहार लगौले। झूठ न बोल गाड़ी लगा साइड में गाड़ी साइड में लगा दे। गाड़ी लगा आदमी छे भाई जे मोटरसाइकिल बोल झल जे